श्रीकनकधारस्तोत्रम् अङ्गम् हरे पुलकभूषणमाश्रयन्ती भृङ्गाङ्गनेन मुकुलाभरणं तमालम् अङ्गीकृताखिल विभूतिरपाङ्गलीला माङ्गल्यदास्तु मम मङ्गलदेवतायाः। मुग्धा मुहुर्विदधति वदने मुरारे प्रेमत्रपाप्रलिहितानि गतागतानि मालादृशोर्मधुकरीमिव मन्यसे माङ्गल्यदास्तु मम मङ्गलदेवतायाः। आमीलिताक्षमधिगम्य मुदा मुरारे आनन्दकन्दमनिमेषमनं गतन्त्रम् आदेकरस्विवदकीनिकलक्ष्मणेत्रम् पूज्यै भवे नम मङ्गलदेवताः। बाह्वन्तरे मधुजित श्रितकौस्तुभेया हारावलीव हरिणीलमयी विभाति कामप्रदा भगवतोऽपि कटाक्षमाला कल्याणमावहतु मे कमलालयायाः। कालाम्बुदालि ललितो रसिकैकटाक्षैः कारुण्यकर्म मधुरै कमलालयायाः। आलोकये मम किलञ्चनानां प्रथमं पात्रमकृत्रिमं दयायाः। देवि प्रसीद जगदीश्वरि लोकमातः कल्याणगात्रि कमलालये प्रसीद। नीवे नमोऽस्तुतिमती गृहिणी सुराणां पूज्यै भवे मम मङ्गलदेवतायाः। श्रीमद्गृहे वरदलक्ष्मीकटाक्षमाला नित्यं भवेत् सकलकामदुघा भवन्ति श्रीनारायण समाश्रितपाद